कुंभ रिपोर्ट। कुंभ थाणे जी हद ॻोठ जंगल शाह मां 1 महीनो अॻु मुबैना अगवा थी वियल शादीशुदा नौजवान नारी ऐं संदसि 6 महीननि जो पुटु पुलिस बाज़ियाब कराए न सघी। इल्ज़ाम हेठि आयल बासरनि पारां मुखी औरत जे पीउ ऐं मुड़ुस ऐं ॿियनि जे घरनि मथां हवाई फायरिंग, 4 घर ड्राहे पट। मुतासिरनि जो औरतुनि ॿारनि समेत फ़कीर अली ॾिनो गाहो, ज़ाहिद हुसैन गाहो, मिसमात हाकिम ज़ादी, मिसमात गुलां ऐं ॿियनि जी अॻवाणी में पाक किताब मथे ते खणी एहतिजाज। ॻोठ जे वॾेरे पुलिस ते जवाबदारनि साबित हुजण सों रोक, पैसा ऐं लटा कपिड़ा फुरे खणी वञण जो इल्ज़ाम। मुतासिरनि मीडिया अॻियां दाहींदे ॿुधायो त महीनो अॻु ॻोठ जे वॾेरे ज़ुल्फ़कार गाहो जे चुर्च ते इलाइक़े जो बदनाम ॾोहारी दीदार गाहो, जेको केतिरनि ई केसनि में रूपोश आहे, उहो हथियारबंद साण करे असांजी शादीशुदा औरत गुलज़ार ख़ातून ऐं संदसि 6 महीननि जो पुटु सुमेर अली खे ज़बरदस्ती खंभे अगवा करे वियो हो ऐं 5 तोला सोना ज़ेवर, 50,000 रोक ऐं घर में पियल लटा कपिड़ा बि फुरे खणी वियो आहे, जेके महीनो गुज़री वञण बैदि बि कुंभ पुलिस बाज़ियाब कराए नाहिनि ॾिना ऐं न वरी फुर थियल सामान वापसि मिलियो आहे। वेतर वॾेरो ज़ुल्फ़कार गाहो ऐं बदनाम धाड़ेल दीदार गाहो असांजे घरनि मथां हवाई फायरिंग करे असां 4 घर बि ड्राहे पट करे छॾिया आहिनि। असां कुंभ पुलिस ऐं ॻोठ जे नेक मर्दनि खे दाहूं ॾिनियूं आहिनि, पर असांजी को बि नथो ॿुधे। हुननि चूंडियल नुमाइंदनि आई.जी. सिंध, DIG सखर, SSP ख़ैरपुर खां अपील कंदे घुर कई आहे त असांजी अगवा थी वियल शादीशुदा नारी गुलज़ार ख़ातून संदसि मासूम पुटु सुमेर अली खे बाज़ियाब कराए, फुर थियल सामान वापसि कराए ऐं ड्राहे पट कयल घरनि जो पिणु अज़ालो करायो वञे। ॿी सूरत में हू SSP ख़ैरपुर जी ऑफिस अॻियां पाण खे बाहि ॾेई साड़ींदा, जंहिं जो ज़िमेवार ख़ैरपुर इंतिज़ामिया ऐं ॻोठ जो वॾेरो ज़ुल्फ़कार गाहो हूंदो।